RDS रिकॉर्डिंग स्टूडियो सरिसुआ बाजार। घरवा में आवते ही नाम कोई दिहलू गंगा जवर में बात नाम कोई दिहलू हम मिलल में हर पड़ो बिना लूहुद के बताओ ना देखलनी कहाँ से सिखले आटा साने के निहुद के बताओ ना देखलनी कहाँ से सिखले आटा साने के निहुद के न कढ़ले सासू नदिया से रोज रोज लड़ेले सासू नदिया से रोज रोज लड़ेले घरवा के काम कुल ठीक से न कढ़ले सासू नदिया से रोज रोज लड़ेले सासू नदिया से रोज रोज लड़ेले साजा पानी हम कवन है कसूर के साजा पानी हम कवन है कसूर के हम मिलल में हर पड़ो बिना लूहुद के बताओ ना देखलनी कहाँ से सिखले आटा साने के निहुद के बताओ ना देखलनी कहाँ से सिखले आटा साने के निहुद के बताओ ना देखलनी कहाँ से सिखले आटा साने के निहुद के चंदनराज समझा के भेज देम नहीं है तोरा भाई के बोला के भेज देम नहीं है तोरा भाई के बोला के हर गईनी तोहरा के हम समझा के भेज देम नहीं है तोरा भाई के बोला के भेज देम नहीं है तोरा भाई के बोला के महजा मिल है नारत तंदूर के महजा मिल है नारत तंदूर के हम मिलल में हर बड़ो बिना लूद के बताओ ना देखलनी कहाँ से सिखले आटा साने के निहुद के बताओ ना देखलनी कहाँ से सिखले आटा साने के निहुद के बताओ ना देखलनी कहाँ से सिखले आटा साने के निहुद के ससुराल में लागता गुल्ली डंडा खेलले कुमार में लागता गुल्ली डंडा खेलले कुमार में नहीं हट सीख कथी अइले ससुराल में लागता गुल्ली डंडा खेलले कुमार में लागता गुल्ली डंडा खेलले कुमार में राम कुमार कहे चिंटो जदूर के राम कुमार कहे चिंटो जदूर के हम मिलल में हर बड़ो बिना लूहुद के बताओ ना देखलनी कहाँ से सिखले आटा साने के निहुद के बताओ ना देखलनी कहाँ से सिखले आटा साने के निहुद के।